म जनार परभाती सामळ रो छूं की दिगंबर बापून दानशूर दानशूरेर उपमा देरे छ। हा। अन हबाल विठ्ठल महाराज बी को, जना गोविंद महाराज बी को। अन म को कोनी छूं दिगंबर माऊली घर। और घरेर परिस्थिती ओतरी छेनी। म सर्वसाधारण वक्ता छूं। पण ऊ दान कररो छ, एर बदल से ओर नाम लेरे छ की दानशूर, दानशूर, दानशूर। पण लारो छ कतेती बा, खरारो छ कतेती बा, आवडा मंडप बणारो छ कतेती बा। एरो ई कारण छे, बामणा महाराजेन दानशूरेर उपमा मळो तो, जेन बामणलाल महाराज केरे छा। बामणा महाराज स्वतःर वावरा वेचताणी पंगत खराय लोकुन। ओर बाद में ओर कन पिसा छेनी, जेता भाया स्वर्गेन जायेर बाद में मरो मराय जेता भाया बामणा महाराजेर दाम चुकाय छे। स्वर्गेन जायेर बाद में। पण दिगंबर महाराजेम ऊ शक्ति छेनी, ऊ सेवा भायाम शक्ति छे, ओन फक्त निमतेरो कारण होबो करमेलो छ न करेवाळो ऊ सेवा भाया छे। वाह, वाह। करन ऊ दानशूर छे। हा, ओन करान लेवाळो दूसरो छे, करन ओर नाम दानशूर पड़े छे। सारी जग रो रो रे दारोदार, राम राव आमेन केरो आधार रे। गोरमाटी रो रे दारोदार, राम राव। सारी जग रो रो रे दारोदार। गोरमाटी रो रे दारोदार, राम राव। सारी जग रो रो रे दारोदार, राम राव। दवाखाने सारू लेगे मुंबई शहरेन। लीलावती हॉस्पिटल माई जान। डॉक्टर लोक इलाज करन ऍडमिट किदे रामराव बापून। 17 तारीख 9वे मिना रे रामराव। सारी जग रो रो रे दारोदार रामराव। हॅलो। एक तो येती काही आटारो कोनी। हाल। हा, विश्वनाथ बापूराव चव्हाण, रेवाळो दरेगाव, तालुका औंढा। हा, इंदुरे सामुती बापूरे भजनेबद्दल 101 रुपयारो बहुमान, धन्यवाद। रामराव बापून 17/9/2020 न तब्येत खराब हेगी करन मुंबई लेगे। वा रे वा। आतेती नांदेड लेगे, नांदेडेती इमाने, इंडिगो इमानेती मुंबई लेगे। हा बरं। 17/9/2020 रामराव बापून लीलावती हॉस्पिटलेमा ऍडमिट करनाके। शाबास। अन रामराव बापू ऍडमिट कतरा दन रितो बळी भाऊ? हा, कतरा? 34 दने सारू ऍडमिट वेगो। ए भिया। डॉक्टर आन ओन रोज देखे लागो। तब्येत आच बापून वाटे लागो। शेखर महाराज पछ सुटी काढ लेगो। दवाखानेर काढ लिदे बार रामराव। दार गोरा रो रे दारोदार रामराव। 34 दन ऍडमिट किदे रामराव बापू। हावा। कतरा दन? 34। 34 दन, एक दन दी दन कोनी। कोनी बा। 34 दन। बरेचसे लोकून मालम छे, लीलावती हॉस्पिटल नानक्या से गोरगरीब मनक्यारो छेनी। हा, हा, छेनी रे। एके दनेर कमीत कमी 1.5 ते 2 लाख रुपया खर्च छो दवाखानेरो। हावा। अन वो दवाखानेमा ऍडमिट किदे। किदे रे। 34 दन। हा। अन 34 दनेर बाद में रामराव बापूर तब्येत आच वाटेन लगी करन सुटी काढे। शाबास, शाबास। अन जे रामराव बापूरो ट्रीटमेंट करेवाळो रो डॉक्टर, हा। डॉक्टर भी 75 वर्षेरो रो विठ्ठल महाराज। अरे वा। म खुद जान देखन आई छू। हाव नी। हा? वदन रामराव बापून सुटी काढे, अन सुटी काढे वदन दन कुणसो वेतो तो? हा, कुणसो रे? वदन सन कुणसो वेतो तो? ललिता पंचमी दन मंगळवार। ए भाई। बोल, बोल। हा, हा। पाचवी माळेरो वेतो तेवार। वा, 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 हन्नू, हन्नू, हन्नू। शेखरेन केरो वात सामळ मार, बाबू सिंगेन आतेती फोन कर। वा भाई वा। आज स्थळ काढो रे बार, राम राम। ए सेवा भाऊ। ए ललिता पंचमी, दन मंगळवार, ओ दन पाचवी माळा जेन कच दसरा वेर, नवरात्रेर पंचमी, ओ दन पंचमीरन ओ दन रामराव बापून छुट्टी विदी। हाव। तारीख ओ दन 20/10/2020, हाव, दन मंगळवार, हाव। ओ दन रामराव बापून छुट्टी विदी। छुट्टी हेते बरोबर अंगाडी शेखर महाराजेन पूछो, शेखर, हा। आज दन कुणसो छे? बापू, आज मंगळवार छे। आज ललिता पंचमी छे कला। हा। हा। तो घर फोन लगान आज स्थळ काढेन लगाड कला। वा, वा, वा। आज स्थळ काढेन लगाडो। हा, वा। देवी मांडेन लगाडो। से रामावतेवाळेर बकरा मंगाय। वा। होली उंड्या कटाय। अन ओ दन, हा। आज स्थळ काढेर बाद, पूजा हेर बाद में, हा। ओ दन रामराव बापू 4 वाजता, हा, व्हिडिओ कॉले प बापू सेन देखरो। ए, हा, हा, हा। बोल, बोल। पूजा करो करन ओतेती केरो। हा, हा। फोने माईती हातेर झोलो ओरो, गोर बंदान ओतेती पंजो देरो। हा, भाई रे। हा, हा। देवीन धोको रे बारोबार, राम राम। सारी गोरा रो रे दारोदार, राम राम। ए, 4 वाजता भोग लगाय बाबू सिंग बापू। हा। आता। अन रामराव बापू कत? हा। मुंबईन। वा, वा। ओदन? हा। ओतेती अरदास किदो धुसतो धुसतो। अन ओतेती केला, बाबू सिंग, अब तू बोल कला। ओदन अरदास किदो, पण हमेन मालम छे, हमारे भगवाने काळ आयेवाळो छे। वा, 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 वा। रामराव बापू जगेरो जगतारू। ओ भाई रे। हा, हा। आयो तो बापू एकच सतगुरु। हा, हा। गोरमाटीरो कुळ उदारू, तारे नामेर आज चिंतन करू। वा, वा, वा। भोळो दास भजन बोलतार, राम राम। गोरमाटीरो रे दारोदार, राम राम। ए, करणे बापू रे भजने बदल लीलाबाई विक्रम जाधव, रेवा तोंडोळी, तोंडोळी। पाथर्डी तालुका, जिल्हा नगर, एनुरे समुती बापूरे भजने बदल 51 रुपयारो बहुमान। पण अरे, ये लाईटेरो वजाळो ओर एरिया पुरताच। खरेच। ये लाईट काई बळरेच? हावनी। ये एरिया पुरता वजाळो। एरिया पुरताच बळरोच। पण हा, हा। चांदा सूर्यारो वजाळो पूर्ण पृथ्वीन छ महाराज। अरे भ्या। हा? हा बा। एकांदन कटाळो करली दे तो अंधारो हे जाय नी धरती पर। हा बा। जू ए गोरमाटी समाजेरो एकच वजाळो वेतो तो ऊ रामराव बापू। हा बा। ऊ वजाळो रिदो कोनी। हा, चलो गो रे भ्या। पण हा बा। ललिता पंचमी ती 10 दनेर बाद में काळ आय करन हमेन काई मालम र। छेनी रे भ्या। कोजागिरी पौर्णिमार सण आरो, अन हमारे बापले संकट आयो रो। वा, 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 वा। हमेन मालम छे। छेनी, छेनी रे। सेरो बाप चलेगो छोडन, छोडन, आपण कना जाया खबर ना र। ए बोल, बोल। रामराव चलेगो छोडन। सेरो देवा चलेगो छोडन। ए, सेरो देवा चलेगो छोडन। लाऊडस्पीकरेम घोळ मत घाल रे लव भियो। ए। Hello, hello. कमी कर राव। लव भियो। तू भावकी प का जळी छी आता? सेर वणा आसो रतन महाराज वणा का फीस। हा, रे रे, घोळ घालचू। मस्त आवाज रहतो, पण बाद में कमी करना। मध्ये मग तो नानक्या दिखाऊच करन टटाईच करीच काही तू। हेटेर आवाज कर। हा। वदन। हा। हमारो देव छोडन चल जाय करन हमेन खात्री छे। छेनी रे भ्या। हमारो बाबल हमेन छोड जाय करन भरोसो। छेनी, छेनी। पण 30 तारीखेरो।